जय जगन्नाथ स्वागत करुछि ओडिया न्यूज गैलरी रे आउ एक फ्रेश एवं नुआ वीडियो को आसंतु नजर पकाइबा आज किछि बड़ एवं प्रमुख खबर उपरे। नंबर 1 सरिनी बन्या पछकु पछ आसुछि जोड़ा लघुचाप एजाय बन्या दाउरु रक्षा पाइनी उत्तर ओडिशा दक्षिण ओडिशा रे एबे बे गाजुछि दुहाको दुहा वर्षा एबटे पुणी आसिलानी पछकु पछ लघुचाप सेप्टेम्बर 3 तारिख बेलको उत्तर बंगोपसागर रे सृष्टि होई पारे लघुचाप क्षेत्र जा फल रे बढ़िबो वर्षार परिमाण। बन्या जोगु लोकंकर स्थिति वर्तमान संगीन होई पड़िछि तेबे बन्या जोगु लोके असुविधार भोगुथिबा बेले पुणी एक लघुचाप चिंता बढ़ाइछि। आसुछि आहुरी दुईटी लघुचाप सेप्टेम्बर पहिलारु वर्षार परिमाण बढ़िबो आगको पछकु पछ दुईटी लघुचाप आसुथिबा बेले गोटे सेप्टेम्बर प्रथम सप्ताह रे आउ गोटे द्वितीय सप्ताह रे रहिछि। सेबळे पाणीपाग विभाग पक्षरु आगामी 2 सप्ताह पई विस्तारित पाणीपागर पूर्वानुमान जारी होइछि। आकलन अनुसार सेप्टेम्बर 3 तारिख बेलको उत्तर बंगोपसागर रे एक लघुचाप सृष्टि होई पारे या अधिक घनीभूत होइकि 5 तारिख रे अवपातर रूप नेबार संभावना अछि। या परे द्वितीय सप्ताह बेलको पुणी आउ एक लघुचाप सृष्टि होबार संभावना अछि। आसंता अगस्त 31 रु सेप्टेम्बर 3 तारिख मध्य रे प्रबल वर्षा होबार चांसेस रहिछि। नंबर 2 स्कूल रे छटपट होइके जियंता जळी मरी गले पंचम श्रेणीर छात्री। स्कूल रे घटिछि अभावनीय घटना नियारे जियंता जळी छटपट होई मरी गला पंचम श्रेणीर निष्पाप छात्री। तुरंत कार्यानुष्ठान नेकी स्कूल रो प्रिंसिपाल को निलंबित करिसेंती जिला शिक्षा अधिकारी। तबे बुधवार दिन अगस्त 27 तारिख दिन पाटनार अंचल गार्दा निबाबार आलमटाल रो कन्या मध्य विद्यालय रो पंचम श्रेणीर छात्री जया परवीनकर अग्निकांड जोगी मृत्यु होइछि। हेले देहरे किपरि निया लागिला ताहा एजा स्पष्ट होइनि। पाटना जिला मजिस्ट्रेट एई घटना को गंभीरतार सह नेकी कहितले जे एई घटना अत्यंत दुखदायक एहा एक अपराधिक अवहेला। पुलिस मध्य एक एफआईआर रजू करके घटनार तदंत करुछि। जिला मजिस्ट्रेट कहिसंती जे स्कूल परिसर रे घटुतिबा एपरि घटना प्रधान शिक्षक बा शिक्षयित्रींकर अवहेला नियंत्रणर अभाव एवं संवेदनहीनता को दर्शाउछि। जिला मजिस्ट्रेटकर निर्देश क्रमे जिला शिक्षा अधिकारी बिहार सरकारी कर्मचारी नियम 2005 रे थिबा व्यवस्था अनुसार कन्या मध्य विद्यालय आलमचोला अंचल गार्डन विभाग पाटनार प्रधान शिक्षयित्री प्रेमलता कुमारी को तुरंत निलंबित करिसंती। नंबर 3 नदी रे मिसी जीवो पूरा गाँ डराउछि साळंदी नदी कूल लंघुची साळंदी नदी गर्भरे हाटडीही ब्लॉक कानपुर गाँ लीन हेबा नेकी आशंका देखा देछि जहाकु नेकी चिंतारे पड़िछंती ग्रामवासी एवं तुरंत सुरक्षा बंध निर्माण पई करिछंती दाबी। केन्दुझर हाटडीही ब्लॉक सोसा पंचायतर कानपुर गाँ शताधिक परिवार बास करुथिबा ए गाँ को ग्रास करबाकू बसिछि साळंदी नदी। बंधरु खसुछि माटी अतड़ा नदी गर्भकू चली गलानी 10 रु अधिक घर जाकु नेकी गाँ लोकंक मध्य देखा देछि भयर वातावरण। 1999 महाबात्या परे बदली जाइतिला साळंदीर गतिपथ। या परठु प्रति वर्ष नदी कूल खाइके भूस्खलन परिस्थिति सृष्टि होउछि। 2015 परे जल संपद विभाग पक्षरु समस्यार समाधान पई प्रयास आरंभ होइतिला। नदी पार्श्वरु मात्र किछि मीटर दूर रे एक कंक्रीट वाल निर्माण करा जाइतिला ताहा भी गाँ को सुरक्षा दे पारिला नाही। अन्यपटे जल संपद विभाग पक्षरु 10 रु 15 कोटी टंकार एक योजना रहिछि। 3 रु 4 मास मध्यरे काम आरंभ होबो बोली कहिसंती आनंदपुर रो उपजिल्लापाल। नंबर 4 सीमाटू सामरिक घाटी जाए पलटिबो सुरक्षा कवच। भारतर मिशन सुदर्शन चक्र जहार शक्ति एबेठारु थरहर हेलेनी पाकिस्तान और चीन। स्वाधीनता दिवस रे लाल किलारु मिशन सुदर्शन चक्र आरंभ करिबार घोषणा करथिले प्रधानमंत्री। रविवार अर्थात अगस्त 24 रे प्रतिरक्षा गवेषणा और विकास संगठन स्वदेशी समन्वित वायु प्रतिरक्षा अस्त्र प्रणालीर प्रथम परीक्षण सफल करथिला। ओडिशार चांदीपुर रे होइतिबा ई परीक्षण रे IADWS एककालीन विभिन्न रेंज और उच्चतार 3टी भिन्न लक्ष्य को नष्ट करथिला। एक बहुस्तरीय वायु प्रतिरक्षा प्रणाली IADWS जेउथिरे रहिछि 3टी गुरुत्वपूर्ण उपादान क्विक रिएक्शन सरफेस टू एयर मिसाइल एडवांस्ड वेरी शॉर्ट रेंज एयर डिफेंस सिस्टम मिसाइल और हाई पावर लेजर आधारित डायरेक्टेड एनर्जी वेपन। प्रतिरक्षा मंत्रालय द्वारा जारी एक प्रेस रिलीज रे कहा जायछि जे परीक्षण समय रे यह बिना बाधारे चमत्कार भावरे काम करथिला। सीमाठू शहर एवं सामरिक घाटी पई के सुरक्षा कवच पालटिबो IAWDS। आकाशर ड्रोन एवं क्षेपणास्त्र द्वारा आक्रमण को प्रतिहत करिबार क्षमता को आहुरी मजबूत करबा पई भारत एक ऐतिहासिक पदक्षेप नेहिछि।
नंबर 5 अगस्ट 31 रे घोषणा हब नुआ एनएसी। अगस्ट 31 रे सरकार घोषणा करिवे नुआ एनएसी एवं म्युनिसिपालिटी। विकसित ओडिशा 2036 मंचरु नगर उन्नयन मंत्री कृष्णचंद्र महापात्रंकर बड़ घोषणा। पहले राज्य रे शहरीकरण को प्रोत्साहन दिया जिवो। एबे मात्र 17% शहरीकरण सीमित थिबा बेले याकु 40% को वृद्धि करा जिवो। सालेपुर को नुआ एनएसी मान्यता प्रदान करिबारे प्रतारणा होईछि। सालेपुर बासी को प्रतारणा करिसेंती पूर्व सरकार। बहुजदी सालेपुर को एनएसी मान्यता प्रदान कराजिबो बोली गृह निर्माण और नगर उन्नयन मंत्री कृष्णचंद्र महापात्र सालेपुर बासी को प्रतिश्रुति दैछंती। सालेपुर बीजेपी पक्षरु सालेपुर को एनएसी मान्यता को नेकी सालेपुर मधु मंडप रे चाय पे चर्चा कार्यक्रम अनुष्ठित होइतिला। ए अवसर रे बहु बीजेपी कर्मी सालेपुर बजार परिक्रमा करथिले। सालेपुर को एनएसी मान्यता प्रदान करबा पई जे नीति नियम को पालन करबा को पड़े से कार्य शेष पर्याय रे पहुंचिलानी। बहु जल्दी सालेपुर को एनएसी मान्यता प्रदान कराजिबो बोली मंत्री प्रतिश्रुति दैछंती। नंबर 6 वर्षुची बोमा हमास इस्राएल लड़ई 71 जन पालेस्तीनियनर मृत्यु। गाजा पट्टी सबुठारु बड़ सहर गाजा सिटी उपरे इस्राएल रो सामरिक कार्यानुष्ठान जारी रहिछि। गुरुवार राति रे इस्राएल आक्रमण रे 16 जनकर मृत्यु घटिथिबा बेले एकाधिक आहत होइछन्ति। पालेस्टाइन अंचल रे इस्राएल आक्रमण रे मोट 71 जनकर मृत्यु होइछि। इस्राएल सेना कहिछि जे गाजा पट्टी रे हमास एवं अन्य आतंकवादी संगठनर ढांचा को संपूर्ण नष्ट करबा पई अभियान जारी रहबा। गाजार दक्षिण भागरे एक रिलीफ बंटन केन्द्र को खाद्य संग्रह करने को जाइतिबा लोकों उपरे इस्राएल गुली चलना जोगु 4 जनकर मृत्यु घटिछि एवं 27 जन एतिरे आहत होइछन्ति। अक्टोबर 2023 परठारु गाजारे इस्राएल रो कार्यानुष्ठान रे ए पर्यंत 62,000 रु अधिक लोक मृत्यु वरण करिसेंति। मृतकंक मध्यरु अधिकांश महिला एवं शिशु रहिसेंति। खाद्य सामग्री जोगाण उपरे प्रतिबंधक जोगु गाजारे 317 जनकर क्षुधा जनित मृत्यु होइछि। मृतकंक मध्यरु 121 जन शिशु रहिसेंति। सबुठी भोकर भयानक चित्र। आकाश को मृत्यु खसुछि। लोकंक मध्यरे असहायता स्पष्ट भावरे बारी होई पडुछि। नंबर 7 राति अधरे भुवनेश्वर छाती थरा घटना। पेट्रोल ढाली निज देहरे निया लगाई देथिले आईनजीवी। पांडरा अंचल रे अभावनीय घटना। एठारे जणे आईनजीवी जीवंत दग्ध होइकी प्राण हराइछन्ते। से निज उपरे पेट्रोल ढाली आत्महत्या देथिबार जणा पड़िछि। मृतक हेले दीपक कुमार साहू। से जणे आईनजीवी बोली जणा पड़िछि। खबर पाई मंचेश्वर थाना पुलिस एवं साइंटिफिक टीम घटनास्थल रे पहुंचिकी तदंत आरंभ करिसेंती। निज घर छातरु तांकर मृतदेह उद्धार करा जायछि। छात उपरे जळे दैथिबा नेकी पुलिस सूचना दैछि। तेबे आत्महत्यार कारण कौन ता वर्तमान सुधा जना पड़ी नाही। पारिपार्श्विक स्थिति को देखिले यह हत्या बोली मध्य संदेह होतिबार चर्चा हेउछि। पुलिस घटनास्थल रे पहुंचिकी मृतदेह कैपिटल हॉस्पिटल रे भर्ती करिसेंती। नंबर 8 जापान रे बड़ घोषणा करिसेंती मोदी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जापान गस्तरे रहिसेंती। टोकियो विमान बंदर रे पहुंचबा मात्रे तांको भव्य स्वागत करा जायतिला। गायत्री मंत्र उच्चारण करी एक सुंदर पारंपरिक नृत्य प्रदर्शन करके प्रधानमंत्री मोदी को सम्मानित करा जायतिला। यापर से भारतीय प्रवासी संप्रदाय को मध्य भेटितिले। जापान जिबा पूर्वरु प्रधानमंत्री कहितिले जे जापान गस्तर मुख्य उद्देश्य हेउछि भारत जापान स्वतंत्र रणनैतिक एवं विश्व सहभागिता को नूतन परिमाण देबा। से कहिसेंती जे गत 11 वर्ष मध्यरे दुई देश मध्यरे संपर्क मजबूत होइछि एवं एबे अर्थनैतिक निवेश और कृत्रिम बुद्धिमत्ता एवं सेमीकंडक्टर सहयोग भली नूतन प्रजुक्ति विद्या उपरे ध्यान दियाजिबो। मोदी यह कहिसेंती जे एही गस्त भारत एवं जापान मध्यरे सभ्यता और सांस्कृतिक संपर्क को आहुरी मजबूत करिबार सुजोग देबो। प्रधानमंत्री आहुरी कहिसेंती जे जापान गस्त पर से चाइना जिबे। सेटारे राष्ट्रपति सी जिनपिंग को निमंत्रण रे से ताजियान जिन रो अनुष्ठित हेबाकु थिबा सांघाई सहयोग संगठन शिखर सम्मेलन रे अंश ग्रहण करिबे। नंबर 9 24 घंटा सतर्क रुहंतु। पीएम मोदींकर जापान चीन गस्त उपरे प्रश्न उठाइछन्ती अखिलेश यादव। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चीन और जापान गस्तरे रहिछन्ती। प्रधानमंत्री मोदींकर एही गस्त उपरे समस्तंकर नजर। प्रधानमंत्री मोदींकर एही गस्त 29 अगस्त सेप्टेम्बर 1 पर्यंत चलिबो। यारी मध्यरे समाजवादी पार्टी मुख्य और पूर्वतन मुख्यमंत्री अखिलेश यादव प्रधान मोदींकर एही गस्त उपरे प्रश्न उठाइछन्ती। समाजवादी पार्टी मुख्य कहिछन्ती जे देशर सुरक्षा एवं समृद्धि को कि कौनसी सालिस करा जिबा उचित नुहे। इंस्टाग्राम रे पोस्ट करी से लिखिचंती जे जापान सहित संपर्क गढ़ी तोलिबा भला। जदि आपण सेटा को जाउछंती तेबे क्याटो मध्य नै कि जानतु। किंतु हम देशर भूमि एवं बाजार को हड़प करुवा चीन विरुद्ध रे 24 घंटा सतर्क रुहंतु। वैदेशिक नीति विश्व शांति एवं विश्व सहभागिता को प्रोत्साहित करबा उचित, संघर्ष नुहे। कौनसी वैदेशिक चुक्ति लागि देशर सुरक्षा और समृद्धि को सालिस करा जाई परिबो नाही।
नंबर 10 ओडिशा रे बड़ घोषणा कले ओम बिरला एससी जातीय सम्मेलन रे कहिसेंती किछि एमिति कथा। गतकाली ओडिशा लोकसभा भवन रे कन्वेंशन सेंटर ठारे 2 दिनिया जातीय अनुसूचित जाति और जनजाति सम्मेलन अनुष्ठित होइतिला, जाकु लोकसभा बाचस्पति ओम बिरला उद्घाटन करथिले। ए समय ओम बिरला उद्बोधन देई कहिथिले जे देशर समावेशी व्यवस्था प्रतिष्ठा करबाकू हेबो, देशकू आगकू नेबाकू हेले सबु वर्गर लोकंकू साथी रे नै चलिबाकू हेबो, समस्तंकू न्याय समस्तंकू समानकर अधिकार देबाकू हेबो। देशर प्रथम महिला आदिवासी राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू एई माटीरु आसुचंती, देशर लोकतंत्र गणतंत्रर शक्ति पूरा विश्व को अवगत कराउचंती। एससी एसटी बजेट आवंटनर समीक्षा हेबा जरूरी, रोजगार आर्थिक शक्ति क्षेत्र में परिवर्तन हेबा जरूरी, केउ योजना कले दलित आदिवासी उपकृत हेबे चिंता करबा जरूरी, आवश्यकता अनुसार सेमानंकु ताकर अधिकार देबाकू हेबो। नंबर 11 जियो ग्राहकों पाई अंबानी कले 5 बड़ घोषणा। रिलायंस इंडस्ट्रीज वार्षिक साधारण बैठक में चेयरमैन मुकेश अंबानी बड़ घोषणा करिसेंती। प्रथमटी हेउची जियो प्रतिटी भारतीय को मोबाइल एवं होम ब्रॉडबैंड सह जड़ित। जियो प्रतिटी भारतीय घर को डिजिटल सेवा जोगाई देबो, जेमिति कि जियो स्मार्ट होम, जियो टीवी प्लस, जियो टीवी ओएस एवं सहज ऑटोमेशन। तृतीय घोषणाटी हेउची जियो भारतीय व्यवसाय एवं एंटरप्राइजेस को सरल स्केलेबल एवं सुरक्षित प्लेटफॉर्म जरिया रे डिजिटल करबा। चतुर्थटी हेउची जियो भारत रे एआई क्रांति आनिबो। जियोर मंत्र हेउची एआई एवरीवेयर फॉर एवरीवन। सेभली पंचमटी हेउची जियो भारत बाहर निजर संचालन विस्तार करिबो एवं निजर स्वदेशी ज्ञान कौशल दुनिया सारा लोकंक निकट रे पहुंचाइबो। एआई एबे ए नुआ कामधेनु बोली अंबानी कहिछि। नंबर 12 राहुल को रैली रे पीएम मोदी मां को अपशब्द। अमित शाह कहले मर्यादार सबु सीमा लंघिले। कांग्रेस नेता राहुल गांधी एक रैली रे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मां प्रति किछि अपमानजनक शब्द प्रयोग करा जायतिबार अभियोग होईछि। ए घटना को लेकिन केंद्र गृहमंत्री अमित शाह तीव्र प्रतिक्रिया प्रकाश करिसेंती। याको राजनैतिक मर्यादार सबु सीमा लंघिछि बोली से कहिसेंती। से आहुरी मध्ये कहिसेंती जे एभली कार्य पई देश केबे हेले क्षमा करिबो नाही। घटनाटी एक निर्वाचन रैली समय घटितला, जेउठार विरोधी प्रधानमंत्री मां विरुद्ध रे अशालीन मंतव्य देथिले। ए घटना को तुरंत सोशल मीडिया एवं गणमाध्यम रे प्रचार करा जायतिला। बीजेपी याको कांग्रेस रो नैतिक अधोगति बोली दर्शाइछि एवं एभली मंतव्य देथिबा व्यक्ति तथा याको समर्थन करुथिबा नेतांक विरुद्ध रे कठोर कार्यानुष्ठान दाबी रहिछि। नंबर 13 निर्वाचन पूर्व मुख्यमंत्री नीतीश बड़ घोषणा। प्रत्येक परिवार जड़े महिला को मिल 10,000 टंकार आर्थिक सहायता। विधानसभा निर्वाचन पूर्व मुख्यमंत्री नीतीश कुमार प्रत्येक परिवार महिला करिसेंती बड़ घोषणा। नीतीश सरकार निर्वाचन पूर्व प्रत्येक परिवार जड़े महिला को 10,000 टंकार आर्थिक सहायता देबे। ए राशि सेप्टेम्बर 2025 रे अकाउंट को स्थानांतरित कराजिबो। राज्य सरकार मुख्यमंत्री महिला रोजगार योजना आरंभ करिसेंती। योजना को नीतीश कैबिनेट रो अनुमोदन मिलिछि। नवेम्बर 2025 से सरकार गठन हेबा परठारु महिला सशक्तिकरण पई व्यापक भागरे काम होईछि। महिला को सशक्त एवं स्वावलंबी करबा पई अनेक गुरुत्वपूर्ण पदक्षेप निया जायछि। नीतीश कहिसेंती जे गुरुवार अनुष्ठित कैबिनेट बैठक में महिला नियुक्ति पई एक नूतन योजना मुख्यमंत्री महिला रोजगार योजना को मंजूरी दिया जायछि। ए योजनार मुख्य उद्देश्य होईछि राज्यर प्रत्येक परिवार जड़े महिला को सेमानकर पसंदर व्यवसाय आरंभ करबा पई आर्थिक सहायता प्रदान करबा। आग्रही महिला ठारू आवेदन ग्रहण प्रक्रिया खूब शीघ्र आरंभ होईजिबो। विधानसभा रे तारीख घोषणा हेबा पूर्व महिला अकाउंट को 10,000 टंका लेखाए स्थानांतर हेबार संभावना रहिछि। नंबर 14 दिल्ली एनसीआर रे प्रबल वर्षा। दिल्ली एनसीआर रे अनेक अंचल रे प्रबल वर्षा जगु लोके बहु समस्यार सम्मुखीन हेउछंती। लगातार प्रबल वर्षा जगु रास्ता रे पानी जमी होई रहिछि, फल रे ट्रैफिक जाम हेबा सह यातायात बाधाप्राप्त हेउछि। विमान चलाचल रे मध्ये असुविधा सृष्टि करूछि। आरि मध्ये आईएमडी पुणी थरे ऑरेंज वार्निंग जारी करिछि। एथि सहित लोकन को सतर्क रहबाक मध्ये परामर्श देछि। सूचना अनुसार 24 घंटा मध्ये दिल्ली एनसीआर रे प्रबल वर्षा होइछि, फल रे पानी बुड़ी रे रहिछि सहर। ड्रेन पानी जमी बारू मध्य समस्या आहुरी बढ़ाई देछि। आगामी 2-3 घंटा मध्य दिल्ली रे अनेक स्थान रे मध्यम धरणर वर्षा संभावना रहिछि। घरु न बाहरिबा पई ट्रैफिक जांच करबाकू पाणीपाग विभाग परामर्श देछि। यात्रींकर सुरक्षा को दृष्टि रखी दिल्ली विमान बंदर रे एक परामर्श जारी करा जायछि। दिल्ली रे अनेक अंचल जलमग्न रहिछि, यातायात प्रभावित हेउछि बोली ट्रैफिक पुलिस सूचना दैछंती। नंबर 15
चंद्रयान 5 मिशन पैकी हाथ मिलाइबे इसरो और जापानी महाकाश संस्था। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शुक्रवार चंद्रयान 5 मिशन पई भारतीय महाकाश गवेषणा संगठन इसरो एवं जापान एरोस्पेस अनुसंधान संस्था जास्का मध्य सहयोग घोषणा करिसेंती। प्रधानमंत्री मोदी कहते जे आमे चंद्रयान 5 मिशन पई इसरो एवं जास्का मध्य सहयोग को स्वागत करुछु। आमर सक्रिय अंशग्रहण पृथ्वीर सीमा बाहर को जाइछि एवं महाकाश रे मानव जातिर प्रगतिर प्रतीक हेब। प्रधानमंत्री टोकियो रे ताकर जापान प्रतिक्षण सिगेरु जानिबाक सह आलोचना परे अनुष्ठित एक मिलित ब्रीफिंग समय ए घोषणा करिसेंती। से कहते जे आगामी दशंधि पई सहयोग एक रोड मैप प्रस्तुत करिछु। उभय देश सहमत होइछंती जे दुईटी विश्वर बृहत अर्थनीति एवं उन्नत गणतंत्र भावरे आमर सहभागिता को केवल आम दुई देश पई नुहे बरं विश्व पई शांति और स्थिरता पई मध्य अत्यंत गुरुत्वपूर्ण। आसंता 10 वर्ष रे जापान भारत रे 10 ट्रिलियन येनर निवेश लक्ष्य रखिछि बोली से कहचंती। नंबर 16 बिहार रे निर्वाचन पुणी क्षमता हातेइब एनडीए जितिब 136 आसन। एबे बिहार विधानसभा निर्वाचन को लेकिन उत्साह वृद्धि पाइछि। निर्वाचन कमिशन खूब शीघ्र बिहार निर्वाचन रे तारीख घोषणा करि पारंती। नवेम्बर प्रथम सप्ताह रे बिहार रे विधानसभा निर्वाचन होई पारे बोली आकलन करा जाउछि। ए समय रे बिहार निर्वाचन फलाफल संपर्क रे विभिन्न एजेंसी रो मतामत और सर्वे मध्य आसीबा आरंभ होई जाइछि। भारतीय जनता पार्टी बा बीजेपी जातीय दल यूनाइटेड एवं अन्य दलगुड़ी को लेकिन तैयारी होइतिबा जातीय गणतांत्रिक मेंट बा एनडीए आउ एक कार्यकाल पई क्षमता को आसीपारे बोली सर्वे स्पष्ट होइछि। जनमत सर्वे अनुसार पूर्व निर्वाचन अपेक्षा एनडीए को एथर बड़ विजय मिलिबो बोली पूर्वानुमान करा जाइछि। आगामी बिहार विधानसभा निर्वाचन पई टाइम्स नाउ जीसीबी जनमत सर्वे अनुसार 243 सदस्य विशिष्ट विधानसभा रे एनडीए 136 आसन जीति पारे। या सहित राष्ट्रीय जनता दल कांग्रेस और वाम दल मानकर मेंट राज्य में 75 आसन में सीमित रही पारे बोली जଣା पड़िछि। बिहार में सरकार गठन पर 122 आसन में जीतिबा जरूरी। एभली स्थिति में एनडीए 136 आसन हातेइले पुणी थरे राज्यर दायित्व नेब।